प्रेस क्लब गड़ीअसन पारां नाम्यारे लेखक डॉक्टर ग़ुलाम मुस्तफ़ा सोलंगी सां अदबी रिहाण रचाई वई अदबी रिहाण में सिंध बलोचिस्तान जे मुख़्तलिफ़ शहरनि खां शाइरनि अदीबनि ऐं दानेश्वरनि शिरकत कई तक़रीब में शाइरनि क़ौमी ऐं इनक़ाबी गीत पढ़ी ख़ूब दाद हासिलु कयो मौक़े ते तक़रीब जे मुख्य महिमान शाइरनि अदीबनि ऐं दानेश्वरनि जेकब न्यूज़ सां वीचार वंडी दे चयो हालतू विरहाङे खां पोइ में सियासी समाजी ऐं ॿोलीअ जे हवाले सां डेवलप थियूं तंहिंमें असांजे अदीबनि अदब अदब दोस्तनि जो तमामु घणो अहम किरदारु रहियो आहे ऐं जेका हिकिड़ी शौरी सुजाॻी अदब असांखे ॾिनी आहे ऐं अदब जो किरदारु बि इहो ई आहे समाज जी इस्लाह समाज में मुख़्तलिफ़ रुखनि खां तबदीली ऐं उन तब्दीलीअ जा जेके असर आहिनि उहे असांजे समाज ते बि पिया आहिनि अदब या जेको हिकिड़ो तख़लीक़ार थिए थो उन बुनियादी जेको फंक्शन आहे या अदब जो जेको अहम कारिज आहे उहो आहे माण्हुनि जी ज़हन साज़ी करणु ऐं ज़हन साज़ी तॾहिं मुयसरु नमूने सां थी सघे थी जॾहिं कम्युनिकेशन स्किल्स या जो शायरी को दायरों उनकी जो सो पोटेंशल है उनकी जी गहराई है उहा माण्हुनि ताईं पहचाई वञे त मां सम्झा سطح त जेका समाजी सतह ते इल्मी सतह ते अदबी सतह ते असां में जेका तबदीली आई आहे उन तबदीलीअ में बुनियादी किरदारु किरदारु असांजे अदब जो अदीबनि जो ऐं जो आहे पर उन किरदारु खे जेको आहे हिन वक़्तु जॾहिं त बिगाड़ जी तरफ़ वञी रहियो आहे त उन बिगाड़ खे जेको आहे या उन खे कंहिं हदि करण लाइ बि असांजा अदीब ऐं असांजो अदबी अॻिते अची सघे थो बल्कि उनखे वॾे पैमाने ते अचणु खपे त जीअं असां पंहिंजे मुआशरे खे असां पंहिंजे रिवायतुनि खे असां पंहिंजे वैल्यूस खे जेकियूं आहिनि त उहो बचाए सघूं असल जो ईक सोशल मीडिया से लिखने के हवा से या किताबों पढ़ने रुझान घट हो हवाल से ये बिल्कुल तुम्हारा तो सवाल सही आजकल किताब पढ़ने रुझान आो तमाम घटमें एक शायर के फायद भी थोड़े किस्म मेनो रीजन आने में असर के काफ़ियत तुकसान भी नुकसान थे किताबन पढ़ने माहौल आर तमाम घटाजा जनता पौड़ा पौढ़ा शायर जो माशाला जेके फिफ्टी खां जेके अबू आहिनि हाणे उन्हनि वटि जेकॾहिं टच मोबाइल न आहे त नौजवान शाइरनि खे किथां पढ़ी सघनि जेकॾहिं नौजवान शहरनि जी किताबनि जी रसाई हुननि ते थींदी त सही तरीक़े सा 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 सां असांखे पढ़ी सघंदा ऐं असांजी हौसला अफ़ज़ाई करे सिंध जी सरज़मीन तमामु दरख़ेज़ु आहे अदबी हवाले सां इन हवाले सां असांजे हिन धरती ते अज़ीम शाइरु पैदा थिया आहिनि शाह लतीफ़ खां वेंदे शेख अयाज़ खां वेंदे असांजे अहमद सोलंगी अयूब अयूब खोसो वसीम सुमरो भेंदे सईद मेमण ऐं तमामु सयद सिराज केतिरा नाला आहिनि जेके असां जेके अॼु जे जदीद ज़ी दौर में लिखनि था त असांजी धरती ते तमामु ख़ूबसूरत शाइर जी तमामु सुहिणी खेप आहे जेकी लिखंदी पई अचे पंहिंजी धरती ते पंहिंजी सरती ते अध अदब जी द। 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 दुनिया जो माण्हू ऐं शाइरु कोन को सुठो लिखियो थो वञे असीं कॾहिं कॾहिं अहिड़नि अहिड़नि शहरनि मां ॾिसंदा आहियूं अहिड़नि अहिड़नि नंढनि नंढनि ॻोठनि मां ॾिसंदा आहियूं त अहिड़ा अहिड़ा सुठा शाइर पैदा थिया आहिनि सिंध जी सरज़मीन मां त वॾी ॻाल्हि इहा आहे त तव्हां हीअ ॾिसो हीउ केतिरो शहरु आहे नंढिड़ो हीउ तमामु शहरु आहे नंढिड़ो शहरु आहे हिकिड़ो दौड़ तव्हां हिन मीरसन मीर जी लिखणियुनि खे पढ़ंदो तव्हां बि हैरान थी त कीअं लिखे थो इहा मीडिआ जे तवस सां असांखे इहा ॼाण पई आहे त तमामु हिकिड़ा सुठा शाइर पैदा थियनि ऐं असांखे उमेदु आहे त हीअ जेके असांजा जेके शाइर आहिनि अदीब आहिनि सिंध जा इहे सिंध जे लिखियो आहे ऐं पाण मल्हायो हुननि चयो त सिंध जे ज़रख़ेज़ धरती शाह अब्दुलती भिटाई शेख अयाज़ अमर जलील ऐं राशिद मोराई जहिड़ा ख़ूबसूरत शाइरु कहाणी अदीब ऐं दानेश्वर पैदा कया आहिनि उन्हनि वधीक चयो त सिंध जे शाइरनि अदीबनि ऐं अदीब कहाणी खे सरकारी सरपरस्ती न हुजण करे अदबी हलका मुंझारे जो शिकार आहिनि हुननि सिंध हुकूमत ऐं सकाफ़त खाते खां मुतालबो कयो शायर अदीबन दानश्वर माल की मालिकी कई वजें तो जोली जा अमीन अदीब ए शायर पे जिंदगी सुठे नमूने सा गुजारे पी बोली तहजीब एकाफत जिंदा रखी सन कैमरा टीम से अब्दुल गनी खोसो जेकब न्यूज गढ़ी हसन